तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी सावन स्पेशल कांवर भजन। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते तो 100% बाकी गाना रहा मार्केट में ब्लास्ट करी। जैसे कि सावन स्पेशल आजकल अब बहुत जल्दी सावन आवे वाला बा, यही से सोचनी है कि आज रउआ सबन खातिर वीडियो बनाई सावन स्पेशल पर बोल बम के गाना लिखी रउआ सबन खातिर। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। इससे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी और रउआ के बढ़िया बढ़िया मैटर निकलत, बढ़िया से गाना निकलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से गा नहीं पाओ, बढ़िया से म्यूजिक नहीं मिल पाओ, तो अगर हमारे चैनल पे आ गए बन तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम एक प्रकार के सॉन्ग लिखले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, चाहे कांवर भजन, चाहे लयदारी संग, रंगदारी संग, चाहे जातिवाद संग, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमारे चैनल पे आ गए तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो अच्छा लगा तो रउआ सबके तो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय है, का एकर धुन है, रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। आज से कुछ दिन पहले वो गाना हिट के प्रमोद प्रेमी के झकोरा मारे झुरनी साड़ी लहराए हो, यही ट्रैक पर वह सब खातिर लेके आ गए बने बिल्कुल दर्दनाक मीटर बोल बम के गाना। तो चलिए देखिए गाना कैसे बा। पहले जेंट्स के पार्ट भैया कि जाता वे लोग देवो घर ले के कान्हे कांवर, अब बोल बम बोलला से बढ़े का दो पावर। ए सुना कि जाता वे लोग देवो घर ले के कान्हे कांवर, बोल बम बोलला से बढ़े का दो पावर। अब भैया लेडीज़ के पार्ट भैया हे जी सुनी ना कि ढारे के बा पहिला सोमारी के जलावा, चलल न जाला पिया जी पैदलावा। फिर जेंट्स के पार्ट आ गल भैया कि बरसत भावे देख रिम झिम बदरिया, बरसत भावे देख रिम झिम बदरिया, झुमतावे कांवरिया हो देव घर नगरिया, झुमता कांवरिया हो देव घर नगरिया। तो चलिए रुआ समन के एक बार और मुखड़ा सुनाई तनी कि जातावे लोग देव घर ले के कान्हे कांवर, बोल बम बोलला से बढ़े का दो पावर। ढारे के बा पहिला सोमारी के जलावा, चलल न जाला पियाज पैदलावा, बरसत भावे देख रिम झिम बदरिया, बरसत भावे देख रिम झिम बदरिया, झुमतावे कांवरिया हो देव घर नगरिया, झुमतावे कांवरिया हो शिव के नगरिया। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबका बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहता नहीं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सके व्हाट्सअप कर सके रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि रुआ समन के गायक हैं, हम तो गायक ना ही रुआ समन के खाली बता सकिले समझा सकिले। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक ले रुआ सब सहमति चाहते हैं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता।